सभी श्रोता ने म्हारा घणा न घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। तो आज वाली बात भळे केवूं दशा माता री, बहुत बढ़िया ज्ञान री बात है। तो आप पूरी हुणोला तो आपने ध्यान पड़ेला, लास्ट में आपने सारांश मिलेला। तो वो एक गांव हो, एक गांव हो, उठे एक किसान रेवे। तो किसान रे चार तो लड़का, चार ही बेटा री बहू आवे। तो वो बे नी माजी जको थेट ऊं थेट दशा माता रा व्रत करता। होली रो दिन जावतो, रामा सामा हरू हेवता जो 9 दिन तो बाता, 9 दिन बाता होता, 10वें दिन डोरो पेर व्रत कर, एन बढ़िया आपरे बापजी री सेवा कर, पूजा कर, डोरो पेर। तो बे माजी बूढ़ा हेगा। माजी बूढ़ा ये दिन के बेटा के नी, नी तो हमें दशा माता रो अपन आज रो आई के व्रत। हाँ। तो 9 दिन तो थे बात हुण लो, 10वें दिन डोरो पेर लो, 51 वास कर, हाँ। एन थे बात हुण। हमें म्हारे हंज आवे कोनी। हाँ। मैं बूढ़ी रेगी जो म्हारूं भूखो तीरो रहीजे कोई। तो वो कियो माजी, मैं तो राजी राजी करां। हाँ। भाई थे व्रत करो। हाँ। जण भगवान री कृपा अपारे घर में आगो दियो पाछो पड़े। बेमाता कोडू दळे, एक एक घड़ी लाख री काढां। हाँ। तो की कोनी भाई, था हमें इतना पर घणो ही करियो, हमें मैं झेल लेवां। तो वो बे आपरे माजी जावे डोरा लेवने। डोरा कुण लावे? बिरामणा घरूं। उठे बू बे काढ वे होली झाळ बारे, कोई बिरामण रो घर खने, भाकर माथे होली मंगलीजे। तो उठे वो लेवण वास्ते जावे नी, जण बे पया देन डोरा लेन आय। तो कियो के कितना लाओ माजी? के बेटा पांच लाओ। तो पांच किणा लाओ, चार तो मैं हां। तो एक म्हारी बेटी रो लाओ। तो कियो मासा, थे बेटी रो तो लावो, पण धके जे हऊ और नी हुण दे, नी करण दे तो? तो काई करो? के भाई हमें तो म्हारी बेटी हुण जाई, अठे बात बरतोलिया। 9 दिन बात हुणाई देवां। हाल तो आपा नी बाई रे, दिसंबर दूसरे दिन हीक देवां। जित्ते बाई हुण ली अठे बात, उठे नी हुण ली तो नी हुण ली तो अठे आजी। पण म्हारी बाई ने झिलाऊं ताला हाथ रे। तो म्हारी बाई रे खुद री लीला ले रे धके के। हाँ। तो कियो माजी थारो मन हेगो तो झिलाई दो। तो वो माजी तो गिया खाता खाता जो पांच डोरा लेर आई। 9 दिन बे हेंग नणद भोजाई बातां हुण ली। एन बा डोकरी बातां केवे बढ़िया। हाँ। 10वें दिन वो व्रत करियो, एन 10 बातां बढ़िया हुणा, एन सेवा पूजा कर बापजी दशा माता री, दिया जलाया, आका लिया, कुंकू मोली हेंग सब लिया, एन 10 दिन बातां के, दसू बातां के, एन डोरा बू हूतरा डोरा जको बे पीला रंग बट, एन 10 डोरा तांतण ले, गांठ देन गळा में पेर लिया। तो पहला वो गांठा देन डोरा फेरता। फेरता। हमें जो आपा गांठा दां ई कोनी। कोनी देवां। के भाई दशा माता बंधे। बंधे है। जण डोरा गांठ देखो। एन पहला तो थेट ऊं थेट परंपरा ही गांठ देता। देता। हमें नी देवे लार तो। हाँ। कोई नी दे, आपा ही कोनी देवां, दूजोड़ी कुण देवे? कोनी देवे। चलो वो यूं करता करता दूसरे दिन हीक दे बाई ने। देवे है। पावणा लेवण आई। दसवें दिन पावणा लेवण आया। आया। दूसरे दिन हीक देवे तो वो बीने डोरो फेरोड़ो गळा रे मायने। हाँ। तो वे हीक दे आपरे आती रे विदा कर। तो वो उठे गया धके तो हऊ होरा राजी है भाई, म्हारा बेटा री बहू आई। आड़ोसणिया, पड़ोसणिया, देराणी जेठाणी हगळी भेळी है, बंदा बंधु माई ले। तो मोटे वो दशा माता रो व्रत कोई नी करे। बीने गांव में हमजे ही कोनी। हाँ। तो वे बीने डोरा हामी हामी देखे बीनणी। के रे कोई जादूगरणी है, कोई जादू करन मेलियो टूणो टोटको किने। हूतरो डोरो गळा रे माई घालोड़ो, रंगियोड़ो, भळे गांठा दियोड़ी। हाँ, से पेरियोड़ो। पेरियोड़ो। हाँ। तो आड़ोसणे पड़ोसणे बू भली घणी वे, खोटी घणी वे। हाँ। तो बू बे आड़ोसणे पड़ोसणे आया तो हुणो माजी थाने ठा पड़ी कि नी पड़ी? कियो के री? हाँ। के के री काई, थारे बेटा री बहू गळा हामी देखो। हाँ। हैं? हाँ। के थारे बेटा री बहू गळा हामी देखो। के भाई मैं तो ध्यान ही नी करियो। के थे ध्यान नी करियो, पण मने तो डोरो फेरने हूतरो, कोई पण रंगियोड़ो, हळदी हूँ। एने 10 गांठा। एने वो हऊ ने बेम पड़ियो रे, जणा कठी हगी है नी। आपा ने हगळा ने बंधान मेल दिया है। तो वो कणे जेठाणी केवे आन, कणे देराणी केवे, कणे हऊ केवे, कणे नणद केवे, के भाई कोई तू जादूगरणी है, टोटका करने है, थारी 10-10 गांठा देणी, डोरो धोळो कीकर पहरने है? हाँ, सो कई पहर नहीं है। म्हां तो होनो गहणो इतो छाड़ियो, थारे धोळो डोरो। पहरने। बिने री आई, बू बिने टाबर तो ही जीवते। हाँ, कोनी। भाई 10-20 बार आवे जद बिन में अकल ही आवे। हाँ। बाबा में घणी ही अतरा टाबर री। बा टाबर ही रे के आवे जो कोई के आपां ने यूं केवे, आवे जो कोई जादूगर ने भळावे। हाँ। बा आपरे डोरो तोड़ बू आवते चूल्हा में दे दे दियो, बाळ दियो। बाळ दियो। हाँ। बाळियो बू लाई लाग दसा माता रूठगा। रूठगा। हमें लाई लागी बिन हवेली रे मायने, नारा नारा दौड़ दौड़ बारे नीरिया हगळा। ओहो। बारे नीरते काई कियो रे, आ तो वास्तव में जादूगरणी आई। घर लगो आवते। हाँ। तो हेंग बू जीव ऊबा जीव कियो, इने मुंडो मत देखो ने, आपां तो हालो के। अब बाहर निकल। कमावण खावण आ लटका रा काई के। हाँ। तो चार देवर जेठ आपू जो तीन देवर जेठ तो गी परा कमावण खावण, जेठाणी हमेत। हाँ। हऊ और हाथ लेगा। एन आ आपरे खुद कियो पतिव्रता, मैं तो काई करां। अच्छा। आपां ही हालो कमावण खावण। तो धणी तो बावड़ो में काई केवे भी नी। हाँ। तो बू बे कमावण खावण बीर वे जो बा रस्तो झेलियो पीर रो। पीर रो। कियो भाई मैं मारे पीर तळाव माथे बैठ जाऊं। हाँ। जो लुगाई आई मारे गांव री कोई राख ले। हाँ। तो मैं तो साड़ी में दपटीजे रे, मुंडो किनी बताऊं कोई। नहीं। दूजी जगह मैं बिना पीछे कठे जाऊं। हाँ। ए थे कठी रे जाओ। है कि नी, आगे रे जो। हाँ। जण कियो थे मिनख री जात हो, कठी रे तो होच कोनी। रे सको। तो कियो की कोनी। हाँ। हमें वो धणी तो गी परो दुकान माथे सेठां रे। हाँ। उठे रेगो। एन बे गांव री पीणियाणी आवे हगळी बेरा माथे पाणी लेवणे बू। आवे है पाणी। तो बिने देख के बड़ला हेठे बैठी। हाँ। के भाई तू अठे क्यों बैठी है पड़ झपट एड़ी? हाँ। के भाई मने कोई रोटी हाट राखे तो ही रे जाऊं। रे जाऊं। एने कोई पगार देवे तो ही रे जाऊं। मैं के जितो घर रो धंधो कर लेऊं के। हाँ। है के जितो घर रो धंधो कर। कर लेऊं के। तो की कोनी भाई, हमें कुण यूं राखे? हाँ। कि भाई हगळी घरे तो काम करे जड़ी है। है। बिनी भोजाई आवे बू चारूं ही उठे। चारूं पाणी ने। पाणी ने वास्ते आवे चारूं भोजाई। बिने देखी ने कियो, भाई, तू इतनी खूबसूरत दिखे, थारो उणियारो तो कांई नी दिखे, पण थारा हाथ पग धोळी फट। हाँ, सब कुछ है। हैं, तू यूं अठे क्यों बैठी? हाँ। कियो भाई, मैं अठे यूं बैठी, हाँ। मने कोई राख ले आगे, तो टाबरां राख लूं, घर रो धंधो कर लूं। हाँ। तो कियो भाई कि हाँ, मैं पूछ रहा हूँ मारा हाऊजी ने। पूछ रहा हूँ। तो पछे मैं तने आन केवां के। पछे। मारे धणिया ने पूछ लां, मारे हाऊजी ने पूछ लां। हाँ। पर बाहर ले जाओ तो माने काढे, थने काढे। हाँ, काढे ना। तो वो बे गी घरे न भाड़ो लेन गी भरन भांडा। हाँ। पाणी कूड़ कूड़ा न पाछी भीर वे। कियो माजी, माजी, कियो काई बेटा? हाँ। के आपणे टाबर टींगर घणे है, छोटा छोटा चार। हाँ। थाने हेंग ने तळे। तळे है। जो एक बाई एड़ी बैठी तळाव माथे। बा के मने घर ली। बा आपा टाबर टींगर घणी राखी। अच्छा। जको वादन बेटा लिए तो रोटी आडे काई मूंगी। कोई मूंगी। एन पछे पगार दे देवां है जिकी। हाँ। तू ले ना आय। जाओ। भाई धणी की भी हाँ। बात आई चारू बे तो जण कियो भाई मारे घरे हाल जाजे। हाँ। तो कियो थारे घरे आऊं। हाँ। काम धंधो ठाव ठीकरा है कर दो, बिचारा थारा मैं नी हूटूंला। हाँ। के नी हूटावां। नी हूटावां। बिचारा मैं नी हूटावां। हाँ। पण थे मारे टाबरां राखो जो कोई घणो ही माथे चार आ घणो ही धंधो करां घर रो। हाँ। जण के नी, नी, दूजा काम में हारे हूँ को। कोनी हारे। तो बू बा आई। हमें बा आई तो बिने भतीजा भतीजा क्यों खरा लागे? कोनी लागे। बा तो बू मुंडा ही धोई देवे, वन में जावे तो बाने अछूता ही कर देवे, नाना पड़ा कराई देवे। हाँ। बा तो चार चार तो उजरा करे, आपरो अंश खरो किने लागे? हाँ, आपरो ही, हाँ। मैं तो आपरो ही था, हाँ। पण बा मुंडो बतायो कोनी, मैं भोजाई ओळखे कठूं। ओळखे। तो भोजाई कियो, थे मुंडो नी उघाड़ो भाई। काई बात है। के मारे ना दीड़ी है के? अच्छा। किनी ना देई देवता ना दीड़ी के 12 महीना ताई मुंडो नी उघाड़नो। हाँ, नी उघाड़नो। चल मैं मुंडो उघाड़ूं को। नहीं। थाने मुंडो काई करनो, घर रो धंधो तो मैं थारे करूं ही छूं। करूं ही छूं। तो वो बा इतनी लड़की हमने पहले ही घणो ही भोजाई ने हुक देती। हाँ, अच्छा। एने बा तो आधो काम बेंचो लागी। लागी। मैं भोजाई के रे, वाह रे, वाह, वाह, तार माई ने पइया देवा जितो ही थोड़ा है। थोड़ा है। इतो हुक देवे, नणंद देवे, ज्यों रो ज्यों। हाँ। जो कोई तो कणी रोटी बणावने बेई जावे, कणी भैं दूई लावे, कणी पोटा ही नाख देवे। ए आपा टाबरां ने चाटे, घर रो हंस चाटे ज्यूं। ज्यूं चाटे है। हिना न पड़ा करे, आपा तो बारी नी आउंदे। हाँ। वाह ओ भाई जी, वाह, जिंदगी भर रेवो नी। तो ये दुखो। कोई दुखो कोई। नहीं। 12 महीने एक गुण हगे दसा माता रो बरत आवे। आवे पाछो। पाछो आवे। हाँ। होळी रे दूसरे दिन बे तो हरू हेगी वातावरण करनी। करनी। क्यों भाई बातां होणा 9 दिन ताई। हाँ। ए 10वें दिन बरत करन डोरा पेर। लेवां। तो के भाई थू रेवे जो थई बातां होणी काई? हाँ। के भाई मैं तो खुद ही हुण लेऊं, बा भी कहती बा। हाँ। हुण लेऊं भोजाई, मैं ही हुण लेऊं के। मैं ही हुण लेऊं। तो 9 दिन में बातां हुणाई। तो वो 9 दिन बातां हुणा। हाँ। ए, हमें बा 10वों दिन लागे नी। लागो हो। उण दिन कियो के भाई बू जान डोरा लियो, हाउजी ने कियो। हाँ। के माजी डोरा लावो। लावो। तो के बेटा चार डोरा लियो, एक अपर आगे रे जकन लियो। लियो। के लियो। हाँ। के भाई थारे डोरा लावां, थारे हारे भळके के करी तो ये। हाँ। के कीं नी, के भाई ये लियो। लियो। तो बा डोरा लेन आई। माता का बे धो धुवान रेडी हुई नी, जण कियो माता गूंथता आगली अवसरी में। हाँ। तो आगे माता ज गूंथती। गूंथती। तो चारूं देराणी जेठाणी माथा गूंथ ले, बाई ने कियो आओ थारे माथो गूंथूं बाई। हाँ। के नी नी, मैं तो आपे गूंथ लेऊं। मैं मारो माथो उगाड़ूं कोनी। हाँ। अरे बाई, थारो मुंडो ढक लेजे ने माथो मैं गूंथ देवां। गूंथ देवां। मैं भोजाई हठ कर लियो। तो बा मुंडो ढक लियो और माथे माथो गूंथे वे चारूं। हाँ। तो नणद री छानी रे बू पीठ न बाल न हगळा। हाँ, कोनी देवे। वे देखी न कियो रे, मारा बाईसा हा मन में करे के अपर बे आपसरी में हानिया देवे, बीने केवे नी। बीने लटा रो नी ओढ़ने। के अपर ही नणद ही। हाँ। जकन माथा में तिल हो। तिल हो। हे, अपर बाई रे एड़ा मोटा बाल। हाँ। अपर बाईसा ज्यूं कीकर लाग्या, काई बात है? आ काई बात है? आ काई बात है? पण कीं कोनी, माजी ने केवां अतना। माजी होबर रा है जो बे परीक्षा कर है। है के माजी ने केवां। तो अब माथो गूंथ दियो आछी तरह। ए पांच लोटा भर लिया पाणी रा। एन बे जितनी आपा सामग्री वे नी, जकी थालियां में घाल। घाल हमें वातावरण कर, डोरा बाटी एड़ा हाई जा। बे आपरे फूटरा जोत बारे काढ़, बे तो पांचू ही पैर लिया। पांचू पैर रिया ने कावड़ा खोल ने कियो, बाई गी बाड़ा पोटा नाखने। हाँ। कियो माजी, एक बात केऊं। बात केऊं, हुणो। के केणी को बेटा। हाँ। तो के आ बाई अपारी लागे। अपारी लागे। है? के अपारी बाई लागे। थाने काई ठा पड़ी गेली राधा, अपारी बाई वे ने अपो छाने रेवे। हाँ। के होन भली मती हो, चारूं बे हठ पकड़ लियो है। तो जण अपारी बाई है जण मारे कने हाणजो अतना। हाणजो। माँ कियो। हदी आप भतीजा कने हुए। हाँ। आज मारे कने हाण। देखो। मैं एंग पूछ ले। तो बू दिन बदियो न कियो बाईसा ओ थे मासा कने हुजो। बा माइस केती। हाँ। थे मासा कने हुई। आ टाबरिया है जो मारे कने हुजी। तो कियो भाभी, आ टाबरिया मारे कने हुई तो काई दुख दे? हाँ, मने काई दुख दे? छो होता। हाँ, सा। बू दिन बदियो न बे माँ बेटे हाथे ही करे। हाँ। कियो बेटा, तू काई दुख वटे आई? आई। तू कीकर अटे मारे घरे रीवी? आई। थारे काई भीखो पड़ियो? पड़ियो है। कटे थारे धणी, कटे थारे हऊ होरा? हाँ, सा। जण कियो माजी, काई बात केऊं थाने? हाँ। मारी माँ अटे मने डोरो झिलाई दियो। दियो हो। मैं ही पहला चार मारे भाई। हाँ। एन चार ही भोजायां। भोजायां। मारा माँ बाप हेंग बाता ही। हाँ। एन मारी माँ व्रत करती थेटू दशा माता जो घर में आगो दिया पाछो पड़तो। जण मारी भोजायां व्रत झिलायो, जण कियो मारे बाईसा ने झिलावां। झिलावां। जण भोजायां डोरो मंगा दियो। तो माजी डोरो पेरान मेलियो और उठे मैं गी कोनी, हगळी देराणियां, जेठाणियां, आड़ोसणियां, पड़ोसणियां मने बंदावण आई। आई। तो बे मारे डोरो देखते ही के रे बाई, आ जादूगरी है, आ टोणा टोटका करे जे हेंगा ने बंदा ना आई। जी है। तो मने री आई मासा, मैं डोरो ले चूल्हा में नाख। वो डोरो जलियो, हाँ। अरे पूरी हवेली जल गई। हवेली जली न बे तो कानी कानी हगळा कमावण खावण आईगा। आईगा। मैं ही धणी लुगाई आई। आईगा। जको धणी तो अटे शहर में कटे रियो है, हाँ। अने मैं थारे घरे आई। आई। के बेटा, ये जड़ी बात बता है, झूठी बात है, तू मारी बेटी। है। अने बू बा रोई। मुंडो उगाड़ माँ रे गले मिली के थाणी ज बेटी हूँ। ए बेटा, 12 महीना क्यों घूंटो काढ़ियोड़ी रीवी थू? अने क्यों लुकेड़ छुपेड़ी? तो माजी, मैं लुकेड़ छुपेड़ी यूं री के भाई मारे भोजायां घणी हकरी है, लाख रुपये री। ए कड़े कड़े जे काली टीकी कर दे तो पीर रो तो बोल, हारा रो हाल। जण मैं लुकती छुपती। ए बेटा, तू 20 बरी एन भोजाई आगे गी तो नी कियो तो हमें क्यों केवे? एन जे केवे तो काला कान वे कोई। केवे तो केवे। अड़ने हुण अड़ने काढ़। कदी परिवार री नी करनी। दुनिया में केता आया बेटा। एन के भी नी ज्ञान आवे बेटी ने। के नी माताजी, मैं तो इमी घूंटो काढ़े बैठी रीवी। हमें थारो पति कटे? के मने ध्यान ही कोनी। चारूं बेटा ने बोले, आवो बेटा, थारी बहन है। के है? के मारी बहन, थारी बहन है। एन के चारूं भाई रोया रे, मारी बहन, एन के मिली कोनी, इतनी बेगी अटे। इतो बेगो पड़ियो, लाड करियो, बिन बहन रो हाथ फेरियो, चारूं भोजायां जको बिने जीव बती राखती। गले मिले ने पाछो कियो, ए बाईसा, थे इत्ते कोनु हंको खायो, एन घूंटो काढ़ राख्यो। ए इत्तो मां काम करावां, एठा मां करावता ही कोनी। तो भाभी, मारे घरे काम करियो, थाने काई है? मारा भतीजा भतीजी। एन मारा थे भाई भोजी दूजा कोई। मने पाली जो कोई घणी है। तो बाईसा आचो होच करियो, चारूं भाइयां ने के जाओ इन बाजार में, माँ कियो। जो हमाल नंदोईसा ने। बेन भोजायां मेलिया वाने। आपरा धणिया ने। चारूं भाई बू, चारूं मेर उतर गया है। ने जा निंग कर, जवाई निंगे आय। सेठ रा दुकान माथे रेवे। हाँ। के जवाई सा, मारे घरे हालो। हालो सा। मारी बेन कठे? हाँ। के भाई मने ठा कोनी, बेन किन कनी गिवी, एन मैं अठे रे। हालो बेन मारे घरे री, मारे घरे रीवी, हाँ। एन हाल। जाओ। तो बू बे सेठ जी ही जिकी पगार वान दे। दी है। एन बे जवाईसा आयगा। आयगा। जवाईसा, एन रथ पालकिया जोत न भाई भोजी बरड़ाईजो, डंक डाईजो, पहला दियो जको बतो दे। दियो है। के भाई आगे तो हवेली में जलगो। हाँ। हमें भळ दे। हाँ। एने होनो चांदी गहणो हेंग लदपद कर दी। कर दी। एन बू इती मोरां हाथे बांध दी। वाह ओ भाई, वाह भाई। हाँ। बा आशीष दे, ए दशा माता, अन धन रा भंडार भरजे, मारा भाया ने तूठे जेड़ी सकल नी तूठजे। एन बा भीर हुई, दशा माता हाथ ही बो हाथे रेजे। एन हमें डोरो मैं भूले भाले बाळ दियो, हमें जिंदगी में बाळूं कोई। मारा हारा रे मायने इत्ता कित्ता है नी लोग, सबां ने मैं हेंगा ने हेले लगाय देऊं ने हगळे दशा माता सबां ने थाने उजागर करे। दशा माता बड़ पसंद हैगी। हमें बू बे जावे उठे, रथ पालकियां जोतड़ी, चारूं भाई हाथे, जिते बू बे आय। आय गए। दशा माता तूठी, बा हगी हवेली पाछी हैगी बू। तो बू बे सतयुग रा पोरा हा आगे। हाँ भाई। हमें तो भली झूंपड़ी बळी वेती पाछी वे कोनी। कोनी वे। तो आगे सतयुग रा पोरा हा बू। हाँ, सही। धके आवे न हाऊ होरा देवर जेठ हेंग आयगा। आयगा। एना छोटकी बहू आई हगे डोरो फेरने न देखे न करे न के ओ भळे काई बलाई है। इने तो भळे डोरो फेरने। फेरने। जण बा चारां ने हेटा बाणिया। अच्छा। के देवर जेठ हाऊ होरा मार कने बेवो, एक बात हुण। बात हुण। एन बे भाई आया जको राजी हिया घणे। हाँ। के भाई मारा घणे तो आया, छोटकिया भाई रा हाळा आया। आया है। तो कठे मारा कठे उठाणा। उठाणा। तो के भाई मामे एड़ी बिको पड़े गयो है। जण बे भाई पूछ्यो, कियो बारू पहला कियो बेन। हाँ। के मारी बेन दशा माता री बात हुणती। हुणती। एने मारी बेन बात बरतोल्या करती। अच्छा। एने मारी बेन ने दशा माता तूठोड़ी। तूठोड़ी। ए थे आवता ही कियो, काई जादूगरणी आई, काई जादूगरणी आई। जना अरे बोलते टाबरी। टाबरी हमजती कोनी। आ हमजती कोई। नहीं। पूछणो तो के भाई, इने पूरो पूछा तो हाँ। हाँ। अरे बोलते चूल्हा में नाख दियो। नाख दियो। डोरो, चूल्हा में नाखते थारो घर हिलक गयो। हमें दशा माता पाछी तूठी तो देखो हवेली में जगह जगह था टोर टोर ठावटे। हाँ, सा। सब पड़िया। जणा हाथ जोड़ हेंग उभा रिया चारूं देवर जेठ हाऊ होरा, ए बेटा, तू छोटी है पण मारू मोटी है। मोटी है। वाह ए बेटा, वाह बेटा, जण के पाछो व्रत करियो दशा माता री, बातां हुणी ना डोरो फेर नहीं। एन बू देराण जेठाणे पाछा 12 महीनो हगे ही पाछो आवे। आवे है। चैत रो महीनो। हाँ। एन बे तो खुद ही देराणे जेठाणे चारूं ही आपरे रेल मेल how हमेत। हाँ। एन पांचू इकावणा करे। दिया है। 9 दिन तो हुणी बात, हाँ। 10वें दिन पाछू डोरा फेर। फेर दिया। तो बू आगो दियो पाछू पड़न लागो उठी। हाँ, सा। एन घर गरीब हो जो हरिचंद दवारा लागन लाग। तो कियो रे, इन घर में इत्तो पयो टको, हाँ। जण कियो मार दशा माता तूठी। तूठी। तो बू धके धके हली लो तो हली है। हले है। तो बू हेंग बात रे मायने हेंग बातां हुणने आवे, देखे करे। हाँ। बे बड़ला हेटे गी, जो आगला डोरा खोल उठा के इन पाछा नवा डोरा पेर लेवे। पेर लिया। तो हेंग बू उठे तो वातावरण हेंग करन लाग। पूरो गाँव। पूरो गाँव। हाँ। हेंग दशा माता ने धावे, गीत गावे, दशा माता रा बातां हुणे, 9 दिन तई बात हुणे। हुणे। 9 दिन नी हुणे नी तो भले एक दिन ही हुण सका बू। हाँ, एक दिन 10 हुण लो। 10 भेळी हुणे। लो। ला, तो बू बातो आपरे बुटे पीर में है नी, ज्यूं ज्यूं गांव अटे करे। दियो है। जण के वास्तर में ये किसान रे बेटा री बहू आई है। आई है। एड़ी तो कोई आवे न कोई अवाड़े। अवाड़े। जो सबां ने दशा माता हिकावणा हिकाई दिया, वार्त बरतोले हिकाई दिया, भजन भाव हिकाई दिया है। एने गांव में रणकार पड़े नी, मातो कदी धर्म ना हुवे, कदी दशा माता में मातो हमजे ही कोनी। हाँ। जण कियो मार पीर में धर्म ही करे, पुण्य ही करे, चिड़िया ने चुगाई देवे, गायां ने रोटी देवे। एन हेंग वातावरण करे तो घणो ही भगवान आपा देवा मुट्ठी रो करा तो आपा भगवान चार मुट्ठी। तो बू कियो वाह ए बेटा री बहू, वाह बेटा री बहू, तो बू सब बात बरतोल्या करती। हाँ। दशा माता री घर घर डोरा लुगाया फेर लिया। तो ए दशा माता, इन छोटकी बहू ने तूठा जरा सबां ने तूठजो, ए रूठा जरा किनी मती रूठजो। दशा माता अन धन रा भंडार भरजे, लाख लिछमी देजे, सब सुणने आळा ने लाख लिछमी देजे, अन धन रा भंडार भरजे। थलिया दशा माता धन हंगार सबां रे अवाणजे। ए दशा माता ए अन धन रा भंडार भरजे। तो बू मारे अटे बात पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इन चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।